अच जा ओ बुझा मदीने जा घोट जिते पहुंचा छदे वींदा उते अच जा ओ मुझा मदीने जा साईं जिते पहुंचा छदे वींदा मिट्टिया जामण बिजी मुहते मिट्टिया जामण बिजी मुहते कोठे खड़ी लटेगा उते अच जा ओ मुझा मदीने जा घोट जिते पहुंचा छदे वींदा कदे यार के तदिस प्रिय के कदे पुकारे तदिस दिल पर के कदे सजड़ो करे तदिस दिल पर का मदद कदे घुरी तदिस ओ मुझा दोस्त अजीज मोटू मटण न थो चाहा न तज कुरान मा साबित करे दी है मुझो रब पाण फरमाइंदो आ त मदद घुरो मुझे यार का मदद लेकिन मौजू अॻिते वधाइण थो चाहियां ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ हरनिया महबूब के सजड़ा थी करे महबूब सजड़ा ॿुधे थो हरनीअ जो आवाज़ भी ॿुधे थो उन जी ॿोली भी सुञाणे थो मारी निहारे चवे थो सोहणा ठीकु आहे जेकॾहिं तो जहिड़ो यार हिन हरनीअ जो ज़ामिन आहे मूंखे कहिड़ी परवाह देर कोन थो करे हरनीअ खे खोले थो हरनी निकिरंदी थी वञे अखियुनि जाॾो ग़ाइब थी वे मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा वेठो आहे उहो हरनी जो मालिक जेको मारी निहारे रहो टाइम पूरो थियण वारो का खड़ी थी मुझे महबूब जे दरबार में अर्ज़ो करे सोना तुम्हारी हरनी त कान है मुझे मुस्तफा फरमायो सब्र कर अकेली कान दी राज खे वठी तू चवी तो हिकड़ी कान आया मां मुस्तफा तो बुधाए जै मां महबूब मुस्तफा अल्लाह जे हबीब के इश्क वारी अख सा दिठवा उन बच्चा कुर्बान कण का कदे भी देर कान कईया तू चवी तो हरनी कान है अञा ये चे बस कई ये जो निहारे त हरनी त ची रही आ मगर नंढड़ा बचड़ा ब गड खयो थी अचे उहे भी वठो थी अचे बचड़न सुधो मुझे महबूब मुस्तफा जे कदमन में पैया आवाज कण लगी मारी परेशान भई अकेली हुई पलर वठी आई कदमन महबूब जंदे पैया अर्ज तो करे सोना या चवे छापे थी आवाज छाती करे मुझे महबूब मुस्तफा फरमायो अखारो इन हरनी दाह करे चयो सोना बचड़ा छड़े आई हां उनन के खीरड़ो कान प्यारे आई हां मोकलाए कान आई हां मां ओ मुझा दिल पर मुके खबरात मुझा महबूब तुझो यतीमन सा प्यार होंदो मुझा बचड़ा यतीम थियण वारा हन बस मुखे एतरी मोहलत वठी दे अमड़ हां दिल थी चवे तुझे हूंदे ये बचन के अकेलो किए छड्या हिकड़ो दफो बचड़न के खीर पी प्यारे अचा बुधाए बचा त वनी जान कुर्बान थी कया ओ मारी जडे पहरो दफो मां मुस्तफा इस इन हरनीअ जे ताहुन ते इए पई चवे सोना हाने छाती चवे अर्ज़ थी करे हाने ओ मुझा सोना जडे बचड़न के खीर प्यारण जे लावयस रोई बचड़न के चम बचड़ा तहां जी मां आई हां जल्द कयो खीर पी वठो तहां जे मां जी आखिरी मुलाकात बचड़न पुछो अम्मा काडे थी वनी अर्ज़ कयम त सुनो महबूब मोहम्मद ज़मानत दई आई हां उन महबूब सा वायदो पूरो करण थी वना बचड़न चयो अम्मा जडे तू महबूब जे हवाले पाजी जान थी करी असा जी जान के जेला असा के भी वठी हल त महबूब जे हली कदमन में कुर्बान थियो लेकिन गौर कर जै मुझे महबूब सा वायदो निभायो मुझे प्रिय उनके किए रंग लायो जै महबूब सवाय दो निभायो हबीब उनके रंग लायो मारी जो दिठो ये गाल ते थिया देर कान के चे सोना या हरनी भी तहां के आई ये बचड़ा हरनी जा भी तहां के आया पर सोना गाल खुटी कान मुखे मोहलत दियो जी हरनी के दिनवा मां बे पाजा बचड़न जा बलर वठी अचा जी हरनी नामता कुर्बान थी आज मारी भी बचड़न सुधो नामता कुर्बान थियण ला तैयार
अजीजा ने मन ओ मुझो महबूब मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी ज़ात जेको जानवरन सां ॻाल्हाईंदो बि आहे, जानवरन जूं ॿोलियूं ॿुधंदो बि आहे, उन्हनि जा फरियाद बि ॿुधंदो आहे, उन्हनि जो दाद बि कंदो आहे। केरु कंदो आहे? जो मदीने जो घोट कंदो आहे, जेको जानवरन जो इंसाफ़ करे, जेको जानवरन जो दाद करे, जेको जानवरन जूं ज़मानतूं खणे। ॿुधायो जे ग़ुलामन खे कीअं छॾींदो? जवाब ॾे। पांजे अकुल खां पुछ न, जेको ग़ुलामन खे कीअं छॾींदो, जेको जानवरन खे नथो छॾे। ॻाल्हि मां ॻाल्हि चढ़ी आई, थोड़ी ॿी बि करे वठां। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ उन उठ जो किस्सो कयां, जे उठ मां मालिक बेज़ार थी करे तां रसूलुल्लाह जे दरबार में खणी आया। सुहिणा उठ ॾाढो तंग कयो आहे, इजाज़त मिले त कुही जान छॾायूं, पर माल माड़ीअ में पहुतासीं। ए मोहम्मद ईसा साम्हूं निहार, मोहम्मद ईसा कननि ॿुधो, अखियुनि ॾिठो, शाहिदा उहो माण्हू हीअं वेठो आहे। उनजे भाउ ॿुधायो, साईं हिकिड़ो असांजो उठ हुयो, असांजे हिन भाउ उन उठ खे चयो, यार हाणे माफ़ कजां, हाणे मां तोखे विकिणां थो। कीअं हिन चयो त विकिणां थो? उठ पंहिंजो सॼे वग खे छॾे ॾिनो, ॿाहिरि बीठो आहे, वेठो असां ॾे निहारे, वेठो रोए, वेठो उठ रोए। अचे ॻाल्हि कई त मां त उठ खे थो विकिणां, पर होॾे उठ निहारियो, उठ चरण छॾे ॾिनो। अदा इहा ॻाल्हि सची आहे? चयो उठ चरण छॾे ॾिनो, उठ महल सां वञणु छॾे ॾिनो। ज़ारो कतार रोअण लॻो। जॾहिं चयोमांसि ॻाल्हि ॿुध, छो पियो रोए? उहो फ़क़ीर ज़िक्र वारो हो, अल्लाह जो महबूब मुस्तफ़ा करीम जे इश्क वारो हो। उठ छो पियो रोए? इन जे लाइ पियो रोए, उहो दोस्त ॻाल्हि पियो करे, ख्वाब तो ॾिसां, ख्वाब में इहा ख़बर पई। उठ पियो चवे त तूं यार जो ज़िक्र कंदो ही, मूं ते चढ़ी दुरूद पढ़ंदो ही, विकिणंदे ख़बर नाहे कंहिंजे हवाले थी वेंदुसि। चवे थो त ख़ुदा जी ज़ात थी ॼाणे। जेॾी महिल उन उठ ॾे निहारे चयोमांसि ॻाल्हि ॿुध, मूं तुंहिंजे विकिणण जो फ़ैसिलो ख़तमु करे छॾियो, को नथो विकिणई। उठ आवाज़ कंदो वञी बल्लर सां गॾु चढ़णु शुरू कई। महबूब त महबूबा, महबूब जे ग़ुलामन खे झंग जा जानवर भी सुञाणन था। या घणे वक्त जी ॻाल्हि कने पुछोसि, ॾींहं घणा गुज़रिया आहिनि, जबलनि जे विच में माल माड़ीअ जी ॻाल्हि। मालिक दाह खणी आयो, सुहिणा उठ तंग कयो आहे, इजाज़त मिले त कुहास, इजाज़त मिले त उनखे हीअं कयां हीअं कयां। वाह मुंहिंजा मदीने जा साईं, मुंहिंजे आका ईअं कोन चयो त उठ तुंहिंजो आहे, जीअं वणई तीअं कर। मुंहिंजे मुस्तफ़ा फरमायो त बीह मां हलां, उठ खां पुछां। मुसलमान गौर त कर, फकीर गुलाम कादर गौर कर, जेको महबूब मुस्तफ़ा जानवरन जो भी दाद करे, पंहिंजे गुलामन खे कीअं छॾींदो बिठा। मुझो मदीने जो मीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आयो आ, उठड़े जी निगाह पईया, ज़ारो कतार रोण लगो आ, आवाज करण लगो आ। मालिक जवे तो सोना मस्ता मौज में आ। मुझे मुस्तफा फरमायो परे थी, मुझो आका अगते वधियो, उठ पांजी पेशानी मुझे यार जे कदमन ते रखिया। उठ के भी खबर ही उहो महबूबा, जेको हिन महबूब जे चौठ के चुमदो आ, उनके रब अडे छॾींदो आ। उठ के भी खबर आ, पिरीअ जे कदमन में चुमण में अल्लाह राज़ी थींदो आ। उठ कदमन ते चुमियूं ॾेई करे आवाज़ करण लॻो, अखियुनि मां लुड़क लाड़ण लॻो। मुझे महबूब मुस्तफा उन जो आवाज़ ॿुधी करे मथड़े ते हथ रखी पाण फरमायो, फिक्र न कर, तुंहिंजो दाद कयूं था, तुझो दाद कयूं था, तुझो फैसलो कयूं था। मालिक के फरमायो, दे खबर दाहूं त करी थो त उठ रात जो निंड करण को न थो दे, मगर दे खबर ए उठ त मां मुस्तफा के दाह थो दे। सोना पुछोस कम मूं ते घणो वठंदो आ, खाधो मूंखे थोरो ॾींदो आ। कम मूंखां घणो वठंदो आ, खाधो मूंखे थोरो ॾींदो आ। हिकु ॿिए उठ जी ॻाल्हि ईंदी आ, हो बि राति जो दाहूं कंदो हो, मालिकनि खे निंड करण कोन ॾींदो हो। रसूलुल्लाह जे दरबार में आया, मुंहिंजा महबूब वया, उन चयो सुहिणा दाहूं कंदो हा, छो दाहूं कंदो आ? मुंहिंजो मालिक इशा जी निमाज़ कोन पढ़ंदो आ। छा कोन कंदो आ? सोमहणीअ जी निमाज़ कोन पढ़ंदो आ। मां डिज खां दाहूं कंदो हा, मतां अल्लाह जो अज़ाब हिन जे करे नाज़िल थिए, मां भी इन लपेट में सड़ी वञा, इन करे दाहूं कंदो।
अजीज़ान मन मुझे महबूब मुस्तफ़ा सा जानवर ॻाल्हाईंदा हा न रुगी ॻाल्हाईंदा हा पर पंहिंजा फरियाद भी ॻाल्हि पे कयमि कहिड़ी याद थई तहां चवंदो न पर मां वरी ॿुधाईंदोमांव हाँ ये मोहम्मद हारून खुदा को तोखे भी मदीने जी टिकट दे अजीज़ान मन खुदा सबनी के मुझे महबूब मदीने वारे मीर जो घरड़ो दड़ो नसीब फरमाए आमीन जो याद कजो मुझा दोस्त मदीने जो हो शहरा मक्के जो हो शहरा जेते रात दी मुझे रब जे रहमत जो नुज़ूल थींदो आ एतरो त प्यारो आ रब जो मक्के जो शहर छो जो मुझे मदीने वारे मीर जमीन ते कदम रखया शहर मक्के जो आ मदीनो छो प्यारो आ मुझे महबूब मुस्तफा दुनिया में आयो त कदम मक्के में दुनिया के छड़ियो त कदम मदीने में रब चयो मुझे महबूब जो अचण वञण खां वधीक प्यारो मुझो महबूब आयो मां अल्लाह एडो खुश हां जे जगह ते मुझे महबूब अची कदम रखियो ते हिकड़ो नफल लख नफल जे बराबर पर जह जमीन ते मुझ महबूब मां अल्लाह जे हुक्म के लब्बैक चई करे पंहिंजे हिन पाक जिस्म के जमीन जे हवाले कयो मुझे महबूब हवाले कयो मां अल्लाह उन जमीन के भी इज्जत वारो बनायो उन जमीन ते भी हिकड़ो नफल 50,000 नफलन जे बराबर अजीज़ान मन याद रखी छड़ जा मक्के मदीने जी दुगी हिकड़ी ही गाल बुधी छड़े जरे दुनिया में दज्जाली फितनो इंदो देर काने का वक्त भरियो बीठो आ पुत्र याद रखी छड़ जा दज्जाली फितनो दुनिया में इंदो उन दज्जाल जी ताकत केतरी हुंदी उन जी फौज केतरी हुंदी अजकल जेके तवज्जो के नौजवानो टेलीविजन ते अजकल जेके ड्रामा हलन था पिया न अजीब अजीब की मखलूक जे हथ वडा नहीं कंदा था अचन ॾिसंदा आहियो न हीअं हीअं कंदा था अचन बंदूक हण असर कान थी करे बम हण असर कोन थो करे तलवार हण असर ये ॾिसंदा हो न ही हर शइ खे चीरींदा था वञनि इहो इन्हनि छा तो ठाहियो आहे फितनो दज्जाली उन जी जॾहिं तारीख़ पढ़ी अथनि जॾहिं दज्जाली फितनो थींदो उन सां गॾु जेका फौज हूंदी उहा इन्हनि वांगुरु हूंदी माण्हूअ खे हीअं हथ सां वठी उछलाईंदा वेंदा माण्हू मारींदा वेंदा उन जे फौज खे एतिरी ताक़त हूंदी उन्हनि खे गोली असर कान कंदी तुंहिंजो बम असर कोन कंदो लेकिन मुंहिंजा दोस्त या फौज वधी ताकतवर हुंदी मगर मुझे मदीने जे साईं फरमायो न मक्के जे शहर में अची सघंदी न मदीने जे शहर में अची सघंदी सजी दुनिया ते वैरानी कदी वेंदी माण्हू मारींदी वेंदी तबाही कदी वेंदी मगर मक्के जे सरजमीन ते अची कोन सघंदा मदीने जे सरजमीन ते अची कोन सघंदा छो उते मुझे महबूब जे आमद जा कदम हन हिते मुझे महबूब मुस्तफा जा गुंबज खजरा जे अंदर जिस्म मौजूद रब चे तो याद रखी छड़ियो मुझे प्रिय जे जमीन ते कदम रखा वहा जमीन अमन वारिया जिते मुझे महबूब जो जिस्म असर मौजूद आ वहा जमीन भी सलामती वारिया ओ दुनिया वारो अमन ऐ सलामती बेहद काने का अमन ऐ सलामती मुझे महबूब मुस्तफा जे जात में मौजूद आ जेको उन सा नी हलाइंदो जेको पंहिंजे दिल में मुझे यार के जा दींदो सदै अमन ऐ सलामती में रहंदो वो जेको पांजे शादिन में भी जेको न पांजे शादिन में भी मुझे महबूब मुस्तफा जा मीलाद कंदो ओ अमन सलामती में कोन होंदो छा गला गला कोन होंदो छा मुबारक अथव जो रब तौफीक ॾिनी अथव पर गॾो गॾु इहा दुआ घुर्जो त ही जन जे शादिन में मीलाद थियनि था त ख़ुदा उन्हनि खे तौफीक भी ॾे त हू निमाज़ी बणिजी पवनि वो नमाजी बनजी पवन शादी जी पहली रात हुजे जेडी मल सेजता लही पांजे घर में पहुंचल त सब का पहली जाल आई मुर्स वुजू करे मुसल्लो विछाए करीम रब जे दरबार में पहली बरकातु नफल शुक्राने जो अदा कन त मुजा मौला तुजा लख एहसान जो असा जे जिंदगी जी जेका शुरुआत कई थई वा महबूब मुस्तफा जे मीलाद असा कई थई अजीज़ान मल जॾहिं घोट ऐं कुआर इए मुसल्ले ते वेही करे रब्बे जुल जलाल जे दरबार में बरकातु नफल शुक्राने जो पढ़ी करे उन का बाद में उथी जिंदगी जो आगाज कंदा अल्लाह कंदो उन मा जेके बचड़ा थींदा ओहे दीन जा ठेकेदार थींदा दीन जा दीवाना थींदा दीन जा परवाना थींदा ओ मुजा दोस्तो अजीजो मुझे महबूब मुस्तफा जी अर्ज पे कयम त खैबर जे मौके ते एकड़ो गडहड़ो आयो केर आयो
गडहड़ो आयो आ मुझे मुस्तफा जे दरबार में ज़ारो कदार रोई पांजे बोली में कुछ चई रहो आ मुझे मुस्तफा फरमायो फिक्र न कर तू असा जो आ अज का वठी तो ते नालो ता रखो याफूर छा नालो हबीबन रखियो छा रखियो याफूर तारीख पढ़ो मदीने जी मक्के जी खैबर जे मौके का बाद में जडे महबूब आया जडे उन गडहड़े के कह सहाबी में कम हुंदो हुयो सहाबी मौजूद न हुंदो हो चौदा याफूर वञ फलाणे सहाबी के वठिया वो याफूर विंदो हो सहाबी जे दरवाजे ते बीही करे उते आवाज कंदो हो सहाबी निकरंदो हो ए याफूर कंध जा इशारा दींदो हो सहाबी समझी विंदो हो तो मुझे महबूब पैगाम मोकलियो आ लेकिन उन याफूर जे आखिरी पसान दे निहार जने मुझे महबूब मदीने वारे मीर अल्लाह जो अमर तस्लीम कंदे इन फानी दुनिया का मुझा दोस्त ज़ाहिरी जिस्म सा ज़ाहिरी तौर ते अलविदा चई पांजे हकीकी रब सा मिलियो आ उन याफूर देर ही कान कया पांजे पान के खूह में खणी फिटो कयो कादे फिटो कयो आ गला गला कादे फिटो कयो आ ओ याफूर जो हो प्यारा त जह पिरीं जे ला जिंदगी पियो गुजारिया जडे पिरीं न अखनी जाडो दाहे त जिंदगी छा कंदी गडो गड हिकड़ो बियो सहाबी नालो अब्दुल्लाह बिन जुबैर नालो चाहे अब्दुल्लाह बिन जुबैर मुझे मुस्तफा करीम जो सहाबिया जे दियाड़े मुझे महबूब मदीने जे घोट सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन दुनिया के अलविदा चयोआ ज़ाहिरी जिस्म सा उन दिया का वठी उन सहाबी अखियों को न पियो पटे रात दी रोए पियो अल्लाह का दुआ घुरी रहो ओ मुझा मौला हाने अखिन मा मुझो नूर खत्म कर मां अखियों पटिया त कुछ भी न दिसा अखियों पटिया त कुछ भी न दिसा रोई रहो दुआऊं घुरी रहो रब उन जी दुआ कबूल कई नूर वारो नूर खाना न थी वयो जडे दुनिया चयो अब्दुल्लाह है छा कयई चवे तो गाल बुध जडे अखिन सा दिल भर जो दीदार कंदो हो साने अखियों वरी बियन खे किया दिसने सहाबा जो इश्क गला गला कह जो इश्क सहाबा जो इश्क दीवान किया कैसा मदीने वाले मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे जात साहे तो मुझा मुसलमान भाईरो ओ मुझा मुसलमान दोस्तों फकीर सिकंदर कादे वो सोलंगी सिकंदर बैठो आ न केड़ो आ मां जो भाईरो बैठे है जे भर में बैठो जे मां चंद वडे भा का नडे भाजी शादी है माशाल्लाह शुक्र कर अल्हम्दुलिल्लाह जे कदे अल्लाह ताला जवानी में बचड़ा देतो अल्हम्दुलिल्लाह मैं तोखे मुबारक आ मैं इमरान तोखे भी मुबारक आ अल्लाह कंदो त बाकी जे के घोट थींदो ओए भी रुगी फोनन ते घोट न थियो हकीकी घोट जो शादियों कयो हकीकी तौर ते घोट थियो पर अबे अम्मा जे रजा सा थियो दा बस वे अबे अम्मा जे गाला गाला कह जे रजा सा जी जल अमड़ उन जे रजा सा थी दिल बर पी जे रजा सा थी याद रखी छड़ जा शादी तो करनी थी न पर जे करे अबे ऐ अम्मा जे रजा सा हा तोखे हक आ जे करे तोखे पसंद ना पसंद जो मामलो आ त यो खूह में ट्रपो न दे या ई न चो त अम्मा हिया करी थी त ठीक आ त मां तो वनी सिधो ब्रेच में बूथो हणाए इहा गाल भली काने तुझे अमड़ तुझे ला दुख दिठा हन तुझे दिल बर पी तुझे ला मुश्किलातू काटियूं हन उन अबे अम्मा जी इज्जत कर अबे अम्मा जो अदब कर अर्जड़ो कर याद रखी छड़ जा मुझा दोस्त आकिल बालिग के शादी करने की इजाजत आहे मगर बरकत सिर्फ उन शादी में आ जे में जीजल अमड़ बिराजी आ दिल पर बाबू बिराजी अबे ऐ अम्मा जे रजा सा गड शादी कयो इंशाअल्लाह ताला वा शादी तवां जे ला बरकत वारी हुंदी वा शादी तवां जे ला रहमत वारी हुंदी भला ई छो न चवा अमड़ जेड़ो को दुनिया में बियो आहे बुधा बुधा को आहे दसे को माऊ मिठी जहिड़ी वफा के रुकंदो दसे को माऊ मिठी जहिड़ी वफा के रुकंदो दसे को माऊ मिठी जहिड़ी वफा के रुकंदो हुते तकलीफ में तोला दुआ के रुकंदो हुते तकलीफ में तोला
दुआ के रुकंदो दस्यो को मां मिठी जहिड़ी वफा के रुकंदो दस्यो को मां मिठी जहिड़ी वफा के रुकंदो ओहो घर खाली आहे जंहिंमें अदमा हो न थई ओहो घर खाली आहे जंहिंमें अदमा हो न थई तो हिन दौर में कम न सगो भाव थई ओहो घर खाली आहे जंहिंमें अदमा हो न थई तो हिन दौर में कम को सगो यार भाव न थई कंते तेरे अचन में त पुछा के रुकंदो कंते तेरे अचन में त पुछा के रुकंदो सगी मां मिठी जहिड़ी वफा के रुकंदो दस्यो को मां मिठी जहिड़ी वफा के रुकंदो हुते तकलीफ में तोल दुआ रुकंदो हुते तकलीफ में तोल दुआ के रुकंदो दस्यो को मां मिठी जहिड़ी वफा के रुकंदो करी तेरे अचण में तकेरा पई करी तेरे अचण में तकेरा पई किसी तो के यार भरे थधड़ा थधड़ा सा पई करी तेरे अचण में तकेरा पई किसी तो के यार भरे थधड़ा थधड़ा सा पई पांचो सिरसा भला तो फिदा के रुकंदो पांचो सिरसा भला तो फिदा के रुकंदो दस्यो को मां मिठी जहिड़ी वफा के रुकंदो दस्यो को मां मिठी जहिड़ी वफा के रुकंदो हुते तकलीफ में तोल दुआ के रुकंदो दस्यो को मां मिठी जहिड़ी वफा के रुकंदो अबे अम्मा जी रज़ा सा शादी कर भलाई थी दई बरकत थी दई जो इंशाअल्लाह ताला ओ नौजवान अबे अम्मा के राजी कर हुनन तुझे ला वडियो कुर्बानियूं ॾिनियूं हन जॾहिं न पंहिंजो औलाद थींदी पो ख़बर पवंदी त अम्मा छा खे चइबो पो ख़बर पवंदी त बाबो छा खे चइबो आहे जॾहिं पंहिंजे औलाद के मथे में सूर थींदे ऐं सॼी राति निंड न ईंदे पो कदर थी दई त हा मुंहिंजो बाबो बि ईअं मुंहिंजे लाइ निंड फिटाईंदो